चलो रे। के बात रे, फांसी कहाँ है? हाइट लिकाड़ूं हूँ सरदार। हाइट कोन लिकड़ै, किमे और लिकड़ ज्यागा। बस एक आंगळ आड़ै तै सरकैगा। क्यूँ हाथां म्ह टण करै है? सरदार, कई देर का लटक रह्या है यो, मानदा ए कोनी। मान ज्यागा, 2.5 किलो आले बूटां नै चावैगा जिद। सरदार, इस एक्सरसाइज तै ना पूरा शरीर खुलै है। सूसा मारण खातर भेज्या थारे तै मन्नै। सरदार, जब सूसा नै पकड़ूं कम्फी भरण खातर, तो मन्नै दो किल्ल्यां ती घिसड़ा ले जे है, बाखड़ियां में सारा पछोड़ पाट जे है। मैं आपका फायदा खातर कहूँ, किमे खाण नै द्यो। थोड़ा काढ़ा छोड़ दूंगा तेरे खातर, वो ले लिया कर, बधै कोनी, बाकी चौड़ा जरूर हो जाएगा। क्यों रोज चमगादड़ की ढाळ लटक्या करै इसकै? सरदार, आपका सब तै वफादार कौण है? ढोलू है ना, आपनै के खुआया? सरदार, सिर्फ हाड्डी, कलजी कोनी मिली। जै कलजी मिल जा और ना, इन डाल्यां का ना मेरा सिर बड़ै रै। सरदार, मन्नै इतनी एक हाइट चाहिए, मेरी दुनाली नहीं घिसड़ै, अर घोड़ा पै हाथ टेक के बैठ जाऊं। आदमी का शरीर कोन देख्या जांदा, उसका दिल देख्या जा है। जे दाब पड़ै है ना, तो खुराक पिंडियां पर को भी आ जा है। फेर सरदार, मेरा दिल आपनै कमजोर लाग्या के? ना, सही है। बिल्टे बाल्टे सूसे सासे सही पकड़ ल्यावै है। सरदार, सरपंची आला के करणा है? या दुनाली हटा एक तो। खाली थी सरदार। सरदार, मैं उठ रह्या हूँ सरपंची में। तै कोनी ठीक, कोई दाब ले जाएगा धोतणी में तन्नै। मैं भी उठ सकूँ सरदार सरपंची में? अरे मान गे मेरा चाणक्य, ताकि पुलिस तन्नै पकड़ ल्यावै, तै मेरे ठिकाणे पर राड मरवा दे। सरदार, केस तो आप पे भी घणे हैं, फिर इलेक्शन क्यूकर लड़ोगे? लड़ूं कोनी, लड़वाऊंगा। इन फौलादी हाथां नै घण्यां के टेटुए दबाए हैं, लेकिन इब यो चालैगा। सरदार। हे। लेकिन, हाँ? लेकिन अब इलेक्शन किस पर लड़वावांगे? सरदार, मेरी निगाह में एक आदमी बढ़िया इज्जतदार है, उसनै ठावांगे। इज्जतदार आदमी कोन लेणा आपां नै, जो गिरया पड़्या है जमीन पर बिल्कुल, उस पर इलेक्शन लड़ावांगे, ताकि गाम आल्यां नै दिखै, ऊपर तक बात जा, के या जीत सिर्फ गाबेरा की है। सरदार, मेरी निगाह में है एक आदमी जिसका नाम है शाखा। गाम में कोई इज्जत नहीं, दारू पीवै है, सारा दिन उड़ै ए रहवै है। जाओ, पेश करो आड़ै। ठीक है सरदार, हम दोनों जावां। राम राम भाई साहब। कुत्ता रे। अरे सुरसणिया, हाँ, तेरा किमे देखोड़ा कोनी के? के हो गया भाई साहब? 5 रुपया का ब्योंत कोनी उस लीलू का। उसने चा की बूझ के गलती कर दी। किलो पक्का दूध चेप्या उसका। फेर मैं चा पींदा तो कोनी भाई साहब? ना पींदा तो आड़ै पहलवान बणा था के? इलेक्शन जिताणा सै अक तेरी भूख काटणा सै तै? एक गिलास पिया था भाई साहब मन्नै तो। एक गिलास, यो नाली में पेशाब चालण रह्या, यो भर के पी ले रे। गेटवा भी चरचरा हो जा रे। ठीक है भाई साहब, आगे तै आण की टाल कर दें, बैठक में बैठ के काम कर लेंगे। काम तो बढ़िया कर दिया मेरा। मेरा सुरा 3 नंबर का चश्मा आला। चल इब आगे नै। चलो भाई साहब। जा बैठक में कर ले, क्यों मेरे गेल गेल हो रहा है? यो आड़ै लो। कोनी कामयाब तू। या अल्लाह। जा। के बात है राकेश, जमा नीची को के चालै है? चणक आ री थी भाई साहब नेड़ में। हैं, चणक आ रा गुद्दे पे बांस में। एकली हड्डी में चणक कदे कोनी आवै, असली बात बता। चिंता ना करो भाई साहब, वोट आपके ए दूंगा। तेरे वोट कोन चाहिए मन्नै। तो? कुणबा। कुणबा तो देखो भाई साहब। थारा कुणबा नै गोली आला कुणबा कह्या करदे हैं। साल में 9 महीने पिछुआ चालै है, थारै नासां ती गंदगी पूछी? धूमणी लागी सवेरे सांझ के। जी से लियो, काचे काटियो, थारे रिश्तेदार भी दारू पी के लोट मारेंगे पाड़ै। मन्नै या नू बनवाई है भाई, आड़ै पार्क बण जा बढ़िया विदेशी, अच्छा बड़ा फुहारा हो, थारे धोरै ठंडक जा जेठ के महीने में। फिर तो बढ़िया सुविधा हो जाएगी भाई साहब या। पूरा गाम नाराज है मेरे पे। बोले अभी आप आड़ै पड़े पहले। फिर ये तो सेट कराओ भाई साहब। अरे सेठ, एक बात बता, करण अर्जुन तो तेज बाण चला रहा था, लेकिन अरे आर्डर पे कौन बैठा था? सारथी रे। तो भाई हम सारथी हाँ, इशारा करां हाँ, सेठ पीसा ओड़ै लगावैगा जड़ै हम चाहवांगे। चलो ठीक है भाई साहब, फिर मैं दरवाजे पे आ जाऊंगा। हाँ ठीक सै, जरूर आइए भाई। ठीक। मेरे धोरै बची कोनी कौड़ी, इज्जत भी बेच खाई। खड़ा हो रे मुर्दा, जिंदा लाश, खड़ा हो। कुण सा रे? के बात? के बात? मन्नै मारण आए हो? मारण कोनी, तन्नै जिवाण आए हाँ। मैं समझ्या कोनी, के बात? बोतल बातल प्याओगे के? समझण खातर तन्नै म्हारै गेल्या चालना पड़ेगा। कित ले जाओगे? जन्नत में। लेकिन मेरी जन्नत तो या ए है। या जन्नत तो तेरे गात में जब तक सन्नाटा है ना, इतना ए है। असली जगह पर ले चलांगे इब तन्नै हम। ठा भी रे इस टूटे होड़ी काया नै। विक्रम, अरे कड़ै गया? हाँ साहब। जो पकड़े गए थे दो जने, उनका रिमांड हो लिया पूरा? रह रहा साहब। आज किमे करणा है ना कर ल्यो, अपणे धोरै 24 घंटे टाइम हो है। तड़के कोर्ट में पेश करांगे आप ही। ठीक है साहब। नमस्ते सर। हाँ बोलो, कौन हो भाई? मैं सुई गाम का भावी सरपंच हूँ। काम बोल। सरपंची के इलेक्शन चाल रहे हैं साहब। अर डाकू के बेरा म्हारे गाम सुई में आप बरगा ए किसे गुंडा ने सरपंची का उम्मीदवार ठाणा चाहो है। गाम में आया है? ना, गाम में तो कोनी आया। कोई डराया धमकाया है? डराया धमकाया भी कोनी। फिर क्यों पद्दी बैठण हो रहा हमारे? मैं आप सुलट लूंगा। लेकिन वो करेगा यो काम, अर इस बात की मन्ने पक्की सूचना मिली है। सूचना हम लेंगे, सूचना लेण का काम म्हारा है, तेरा कोनी। ज्यादा सनी देओल ना बण। किमे उल्टे हटो हो, के बात, किमे डर लागे के डाकुआं तै? बात सुन रे सीपीएम वाला, कई देर होगी तन्ने चै चै करता ने। जै हमने डर लागे ने तो वो जंगल में कोन पावै, समझ गया? वाड़ा गाम के बीच में पावै। करा थारी ऐसी तैसी, डर लागे तन्ने इलेक्शन में हारण तै। हांडे प्रोपगंडे करदा। इसका मतलब तो डाकू के बेरा सरेआम गरीबां पे धमका धमका वोट गिरवाओगा। मैं या बात कोन कहंदा। देखो जी, ये जितने भी गरीब हैं, दबे कुचले लोग हैं, इनका लीडर मैं हूँ अर उनने मैं सरपंच ठाया हूँ। अर डाकू के बेरा इनके वोट पाड़ेगा। अर राजेंद्र तो या बात चाहवे है। अर मेरे वोट सारे जांगे, गाम का नाश हो जाएगा, डाकू सरपंच बनेगा। ना कोई मेंबर आया, ना सरपंच आया, ना कोई गाम का मुखिया आदमी आया। तन्ने घणी गाम की चिंता पड़ रही के? तू ए सै गाम का धणी, काम कर ले जा आपका। चल भाई रे। चलो। चलो। मैं ऊपर ती जांगा। ए, तू जा ने। राम राम भाई साहब। हाँ, राम राम, धर आ जा। ओ पागल, कड़ गया था? वोट मांगण गया था भाई साहब। फिर सांसम सांस क्यों हो रहा है पसीना में पसीना? गम्फी भर भर के मांगे थे के कुश्ती कर करके? भाई साहब, पूरी मेहनत कर रहा हूँ, कई आदमी जोड़ दिए मन्ने। आदमी? काल के बोल्या तू कोका पगड़ी में? बोल्या भाई साहब की पोजीशन खराब हुई काल, हैं? ना भाई साहब। तेरे मुंह पे इसा रपट मारूंगा, चश्मा भीत का जाके लागेगा। तेरा ससुरा लालू। भाई साहब, मन्ने नू कोनी कही, बात तो रोड़ मरोड़ के पेश करी आगे। तै ले मेरे स्वाद, अर मन्ने हर बार वो के हाथ झड़का के हांडा दांत पड़ता था। ना भाई साहब, इसी कोई बात तो कोनी। वो कह्या करें ना, घर का भेदी लंका ढाए, मेरी सुंडी कानी आंगली तै करेगा। भाई साहब, के बोलो हो? मन्ने तो हमेशा ईमानदारी तै काम करया है। ईमानदारी? तेरे बालक प्राइवेट में पढ़े हैं, मेरे सरकारी में पढ़े हैं। भाई साहब, मेरा कड़े ब्योंत है, वो तो मेरे ससुरा ने नाम लिखवा रखा है उनका। राम राम सरपंच साहब। हाँ, राम राम। आओ भाई, बैठो। चाय बना के ल्या रहा है। सरपंच साहब, टेम कोनी म्हारे पे, हाथ पा फूल रहे हैं। दूध में पत्ती गिरवा देंगे। इसकी कोई जरूरत नहीं है। रियल जूस, बर्फी बर्फी, किमे तो। सरपंच साहब, डाकुआं ने गाम में तै एक आदमी ठा लिया। कौन ठा लिया? साखा बेवड़ा ठा लिया। किसे ने देख्या भी होगा? मन्ने देखे थे। Our new भी बोले सरपंच साहब कि चाल खड़्या हो, तेरा बढ़िया टेम आ गया, मतलब उस पे इलेक्शन लड़वाओगे। हाँ तो बढ़िया है, उठ जाण दे, कौन देगा पर्ची उसने? देखो सरपंच साहब, इब जल्दी करो, एसपी के पेश होणा पड़ेगा आप ही ने, थाना तै काम कोन चाले। देखो, उसके धोरै दो अन्नी सै कोनी, इब नंगे का के नुहाऊंगे, के निचोड़ेंगे, उसके नीचे धरती ऊपर आसमान। सरपंच साहब, आपकी बात तो मन्ने मान ली कि वो नंगड़ है, लेकिन वे डाकू हैं, किसे का नुकसान भी करवा सके हैं। सरपंच साहब, देखो के हो, जल्दी करो, जब पुलिस कार्रवाई करेगी तो डाकुआं तै पीछा छूट जाएगा अपना। सरपंच साहब, 5-6 दिन पहले खबर आ ली थी कि डाकू के बेरा इलेक्शन में आपका बंदा ठाओगा। सरपंची में उठ के जो गलती करी है, उसने तै भुगतेगा, मैं कोनी भुगतूं। वो तो टेम बताओगा, ये कर्म करके सरपंची के ख्वाब। एक काम करो, थाम दोनों माटी की मोहर बनवा लो। अरे मारी जाओ भीता गदा गद, इलेक्शन कोन चाले थारे पे। कड़ नीचे की माटी लिकड़ेगी। भाई, मैं माफी चाहूंगा, मन्ने टाइम कोनी, आप जा सको, मन्ने जाणा है कुछ पड़ी में। सरपंच साहब, अच्छी बात नहीं है। कोई ना भाई, चालदे रहो, चालदे रहो, इलेक्शन पाछे लिकड़ जाएगा यो छो तो। हे मागो। बैठे थे किनारे पे, मौजों के इशारे पे। ढोलू, मेरे गोड्डे कमजोर होंदे जा इब सिक। सरदार, उम्र के हिसाब तै हो है। अरे पत्थर बरगा सिर आला, जिंदावरां की कोई उम्र हो सके? जिसा बालकपण में उसा बुढ़ापा में। गभेरा का किसने बेरा? सरदार, काढ़ा बणवा द्यूं? ना, लीकेज हो जावां। लीकेज? मतलब दस्त लाग जांगे। सारा पुंजड़ बरगा के फायदा है? फेर के खाओगे? छिपकली खा ल्यां, फेर आड़ै सै तो कोनी। गाम में है बित्ता पे। हाँ। बांदरड़ा मिल जाएगा कोई? ना, बांदर तो कोनी। हाँ, केकड़ा? ना। इन खड़लिया मेंढक मांडक? मेंढक तो सरदार आपां घणे खा गे जाल मार मार के। अरे किल्लू। हाँ सरदार। मन्नै जिकर सुण्या तू रात नै दारू पी के नै ततैया के छत्ता नै बुड़के भर भर के खा गया उन्हें ती गाल बकदा बकदा। ना सरदार। ना के, तै दिखण ला रह्या ततैया बरगा। तै मन्नै राख राख्या है जाल की खोख में, कोई पतली सी में सांप की बामणी बड़ रही हो, कोई केकड़ा बड़ रह्या हो, इननै पकड़ ले मुंह दे के नै, बुड़का भर के काढ़ ल्यावै। भूखे मरदे और के खावां सरदार, किमे तो खावां। देखिए तो मेरा बड़ा ना ला दी, के शैली मटका मटका के बोला है। किमे बच रह्या है के, बैठे रहो उसे बटेऊ की ढाल। सूर पड़्या सरदार एक। इस सूर नै मार के ना ल्या रो थाम मेरे धोरै। इस तै मेरे गोड्डे कमजोर हो हैं। जिंदा ल्या करो आगे तै, मैं जिंदा का ही बाडा लाऊंगा। न्यू है सरदार, हम उसने बनाने तै पहले उसकी साफ सफाई करांगे, उसकी लैटरिंग लुटरिंग काढ़ देंगे। वो सब मैं आ जाएगा, उसकी भड़क ना ले तू। चलो ठीक है, आगे तै काचा दे दिया करांगे। हाँ, फिर ताकत आओगी मेरे में। सरदार, वो लियाए बेवड़े नै। लिया है, खोलो इसने। पां लागूं सरदार। पां लगा, तेरे पाछा पगेल्या तै जो दिखा है के? सरदार मैं हूँ, इस जोर तो सूर खा जाऊं मैं डेली। राम राम सरदार। जय माँ काली। तेरे तो सर में चढ़ा रहा दारू। कड़े पड़्या था यो? गटर में पड़्या था, कुड़ी पड़्या था? जोहड़ के किनारे पड़्या था सरदार। अच्छा, काई खाओ था, हैं? अरे दारू नहीं ओट सक्या तो किसा बेवड़ा तै? सरदार, उरे क्यां तै लिया है? किमे गलती हो गई के मेरे पे? मन्नै तेरे झेरणी बरगे हाथ चाहिए। हाथ? हाथ क्यां तै? डरा ना, कच्छा गंदा हो जाएगा। पहले हो रहा सरदार यो तो। फेफड़े ठीक सै तेरे? पुर्जे सारे ठीक सैं अपणे, लेकिन सुक्की दारू कोन पी आज ती। न्यू है, कमजोरी तो आए जा है। देखिए, कदे भरवाऊं फार्म सरपंची का, तो भर दे मेमरी का। सरपंची का फार्म? हाँ। सरदार तन्नै थारे गाम का सरपंच बणावै है, लेकिन मोहर ओड़ै ही लागेगी जड़ै सरदार चाहवेगा। सरदार, मन्नै गाम में कोई झूठी बीड़ी कोन दे, वोट कोन दे था, मैं पहला ही नंगड़ आदमी। वो सरदार का काम है। तन्नै तो लोग होक्के प्याऊंगे मुंडा पे बैठा बैठा के। कितनी खुशी की बात है रे, लेकिन दुख की बात या है कि यो एक सपना है। अरे काश या हकीकत होंदी रे। अरे खा लिया, अरे खा लिया, बिल्ला ने खा लिया। सरदार, यो क्या करा आपने? सपना कोन था ना? ना। यो ही दिखाणा था। एक हफ्ता बाद में फार्म भरे जांगे, फार्म भर दे सीधा जाके ने, चाहे तेरे के लिए एक आदमी भी ना हो। जा, पैर ना पकड़ मेरे, पुंजड़ भी सै मेरा नीचे। बहुत बहुत धन्यवाद आपका। ये गंदे गंदे कच्छे हैं ना, ये धो के पहरण लाग जा, इब तक गद्दी बैठेगा। जा चुपचाप अपना काम पर लाग जा। आंख बंद हो इसकी। इसने रास्ता में समझा दियो, गद्दारी की सजा सिर्फ मौत है। तेरे तै मन्नै काम जरूरी, तू कती बोलती कोन्या, मैं खड़्या गाल में।